ॐ मङ्गलम्, ओंकार मङ्गलम्, गुरु मङ्गलम्, गुरुवार मङ्गलम्, ॐ मङ्गलम्, ओंकार मङ्गलम्, गुरु मङ्गलम्, गुरुवार मङ्गलम्, शरणागतं गुरुदेव, शरणागतं गुरुदेव। गुरुदेव, शरणागतं गुरुदेव। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। ओंकार मङ्गलम्, गुरु मङ्गलम्, गुरुवार मङ्गलम्, सुस्वागतम्। सूरत रब दी मूरत। तुरामी सूरत रब दी मूरत। रब दा ए सरूप मैनू वेख लैण दे। रब दा ए सरूप मैनू वेख लैण दे। मैनू वेख लैण दे, मत्था टेक लैण दे। मैनू वेख लैण दे, मत्था टेक लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू वेख लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू वेख लैण दे। बूटे बूटे पानी लांदे। बूटे बूटे पानी लांदे। सुक्के बूटे हरे बनांदे। सुक्के बूटे हरे करदे। बूटे बूटे पानी लांदे। सुक्के बूटे हरे करदे। सुक्के बूटे हरे बनांदे। एह् तां माली बन के आया, मैनू वेख लैण दे। एह् तां माली बन के आया, मैनू वेख लैण दे। मैनू वेख लैण दे, मत्था टेक लैण दे। मैनू वेख लैण दे, मत्था टेक लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू वेख लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू वेख लैण दे। जित्थे सतगुरु चरण टिकांदे। जित्थे सतगुरु चरण टिकांदे। जित्थे सतगुरु चरण टिकांदे। जित्थे सतगुरु चरण टिकांदे। डुबदे पत्थर भी तर जांदे। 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 तारण वाला आया, मैनू वेख लैण। हरि बोल। तारण वाला आया, मैनू वेख लैण दे। मैनू वेख लैण दे, मत्था टेक लैण दे। मैनू वेख लैण दे, मत्था टेक लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू वेख लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू वेख लैण दे। गुरां दी महिमा गाई न जावे। गुरां दी महिमा गाई न जावे। गुरां दी महिमा गाई न जावे। महिमा गाई न जावे। त्रिलोकी इत्थे झुक जावे। त्रिलोकी इत्थे झुक जावे। त्रिलोकी इत्थे झुक जावे। त्रिलोकी इत्थे झुक जावे। रब दा जोत सरूप मैनू वेख लैण दे। रब दा सरूप मैनू वेख लैण दे। मैनू वेख लैण दे, मत्था टेक लैण दे। मैनू वेख लैण दे, मत्था टेक लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू वेख लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू वेख लैण दे। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। उमापति महादेव की, लक्ष्मी नारायण भगवान की जय। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। श्री राधे गोपाल भगवान की जय। मैं तुर जाना माए काली वाले दे नाल। मैं तुर जाना माए हारां वाले दे नाल। मैं तुर जाना माए काली वाले दे नाल। मैं तुर जाना माए हारां वाले दे नाल। धीए जान न देवां हारां वाले दे नाल। धीए जान न देवां हारां वाले दे नाल। मैं तुर जाना माए काली वाले दे नाल। मैं तुर जाना माए काली वाले दे नाल। नी सुन मेरी माए उठी कलेजे पीड़। नी सुन मेरी माए उठी कलेजे पीड़। ओ नी सुन मेरी माए उठी कलेजे पीड़। नी सुन मेरी माए उठी कलेजे पीड़। कोई वैद मंगा दे हारां वाला मेरा श्याम। कोई वैद मंगा दे हारां वाला मेरा श्याम। मैं तुर जाना माए हारां वाले दे नाल। धीए जान न देवां हारां वाले दे नाल। नी सुन मेरी ए माए श्याम बनाई लै अपना। नी सुन मेरी ए माए श्याम बनाई लै अपना। ओ नी सुन मेरी ए माए सतगुर बनाई लै अपना। नी सुन मेरी ए माए सतगुर बनाई लै अपना। ओ नी ओ तार दिंदे उलझदे दोनों जहान। नी ओ तार दिंदे उलझदे दोनों जहान। मैं तुर जाना माए हारां वाले दे नाल। मैं तुर जाना माए हारां वाले दे नाल। धीए जान न देवां काली वाले दे नाल। धीए जान न देवां हारां वाले दे नाल। ओ नी सुन मेरी ए धीए बाबल तेरा अनजान। नी सुन मेरी ए धीए बाबल तेरा अनजान। ओ नी सुन मेरिये धीए, बाबल तेरा अनजान। नी सुन मेरिये धीए, बाबल तेरा अनजान। ओ जो कोई वैद न जाने, हारां वाला तेरा श्याम। जो कोई वैद न जाने, हारां वाला तेरा श्याम। मैं तुर जाना माए, हारां वाले दे नाल। मैं तुर जाना माए, हाले वाले दे नाल। हरि बोल श्री राधे। जय हो। ओ नी सुन मेरिये माए, यमुना दे कंढे गौआं चारे। नी सुन मेरिये माए, यमुना दे कंढे गौआं चारे। ओ नी सुन मेरिये माए, यमुना दे कंढे गौआं चारे। नी सुन मेरिये माए, यमुना दे कंढे गौआं चारे। ओ यो नब्ज पछाने, आले वाला मेरा श्याम। ओ यो नब्ज पछाने, आले वाला मेरा श्याम। मैं तुर जाना माए, हारां वाले दे नाल। मैं तुर जाना माए, हारां वाले दे नाल। ओ मैं तुर जाना माए, हारां वाले दे नाल। मैं तुर जाना माए, आले वाले दे नाल। धीए जान न देवां, हारां वाले दे नाल। धीए जान न देवां, हारां वाले दे नाल। श्री सतगुरुदेव महाराज की जय, संत भगवान की जय। ओम। हरि ओम। नारायण, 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 नारायण। ध्यानमूलं गुरुर्मूर्ति। पूजामूलं गुरु पदम्। मन्त्रमूलं गुरुर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म। तस्मै श्री गुरुवे नमः। ओमकाराय नमः। ॐ केशवाय नमः। ॐ माधवाय नमः। ॐ राधे कृष्णाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वसन्तपारिभ्यो नमः। तन्नो कपिः प्रचोदयात्। ॐ वायुनन्दनाय नमः। शंकर भगवान की जय। श्रीमद्भागवत महापुराण की जय। यज्ञ नारायण भगवान की जय। जयकारा योगी बादशाह दा, बोल सांचे दरबार की जय। जयकारा शेरावाली दा, बोल सांचे दरबार की जय। मेरे यार बंसी वाले, गलियों में मेरी आजा। मेरे यार हार वाले, गलियों में मेरी आजा। मेरे यार हार वाले, गलियों में मेरी आजा। मुखड़ा यरा दिखा जा। मुखड़ा यरा दिखा जा। गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। मुखड़ा यरा दिखा जा। मुखड़ा यरा दिखा जा। सब लोक लाज खोई, चुपचाप बह के रोई। सब लोक लाज खोई, चुपचाप बह के रोई। अपना नहीं है कोई, अपना नहीं है कोई। अपना हमें बना दो। अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। मेरे यार हार वाले, गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा, मुखड़ा जरा दिखा जा। गलियों में मेरी आजा, मुखड़ा जरा दिखा जा। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। मेरे यार हार वाले, गलियों में मेरी आजा। हरि बोल। हरि बोल। श्री राधे। तेरे लिए ओ जानी, दर दर की खाक शानी। तेरे लिए ओ जानी, दर दर की खाक शानी। गलियों में फिरूं दीवानी, गलियों में फिरूं दीवानी, आकर गले लगा जा। ओ गलियों में फिरूं दीवानी, आकर गले लगा जा। मेरे यार हार वाले, गलियों में मेरी आजा। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा, मुखड़ा जरा दिखा जा। गलियों में मेरी आजा, मुखड़ा जरा दिखा जा। मेरे यार हार वाले, गलियों में मेरी आजा। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। परम प्यारे। मन को रखूं मैं मारी। जीऊं मैं किसके सहारे, जीऊं मैं किसके सहारे, अपना मैं बना लो। जीऊं मैं किसके सहारे, अपना हमें बना लो। मेरे यार हारां वाले, गलियों में तेरी आ जा। मेरे यार पुरले वाले, गलियों में मेरी आ जा। गलियों में मेरे आ जा। मुखड़ा यरा दिखा जा। गलियों में मेरे आ जा। मुखड़ा यरा दिखा जा। मेरे यार हारां वाले, गलियों में मेरी आ जा। मेरे यार पुरले वाले, गलियों में मेरी आ जा। बोलो शंकर भगवान की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। निर्मल मन जन सो मोहि पावा, मोहि कपट छल छिद्र ना भावा। निर्मल मन जन सो मोहि पावा, मोहि कपट छल छिद्र ना भावा। श्री राम जय राम जय जय राम। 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 तो रामचरित मानस दा एह् चौपाई ऐ। गोस्वामी तुलसीदास महापुरुष संत ने एह् ग्रंथ लिखे दा ऐ। इस कलयुग विच लिखेआ और इस कलयुग विच साक्षात शंकर भगवान ने इसी प्रमाणित कीता, एह्दे उप्पर स्टैंप लाई, मोहर लाई कि ग्रंथ कलयुग च सब तों महा वेद ते रामायण दे रूप विच आया। तो तुलसीदास जी महाराज बड़े अनुभवी और बड़े ईमानदार और मेहनती संत। मतलब ईमानदार, मेहनती संत होंदा गै मेहनती, और संत होंदा गै खानदानी। खानदानी संत अपना भला करदा ते समाज दा भला करदा। आलसी बंदे कोलों अपना भला नहीं होंदा, उन्नै समाज दा कुत्थों? जेह्ड़ा अपना भले लेई नहीं करी सकदा, तां उन्नै दुनिया दा कुत्थों? और संत इक सकैंट भी नहीं टिकदा, सारा जीवन ओह्दा दिक्खेओ तुस, कुसा भी महापुरुष किन्ना मेहनती जीवन होंदा। गोस्वामी तुलसीदास दी चौपाई लिखी दी, हर इक मंत्र ऐ। इक चौपाई भी बंदा रोज बोलियो, बड़ा गै गूढ़ रहस्य ऐ ओह्दे च। तुलसीदास आखा दे, निर्मल मन जन सो मोहि पावा, मोहि कपट छल छिदर न भावा। श्री राम जय राम। जय जय राम। श्री राम। जय राम, जय जय राम। राम ही केवल प्रेम प्यारा, जानहि ले कोई जाननहारा। श्री राम जय राम। जय जय राम। श्री राम। जय राम, जय जय राम। तुलसीदास आखा दे कि निर्मल मन, भगवान गी कु'न पांदा ऐ? जिदा मन निर्मल। निर्मल कि'यां मन होंदा? मोहि कपट भावा, मोहि कपट। भगवान आखा दे, इक कपट बंदा मिगी नहीं पाई सकदा, कपटी बंदा, चलाक, छलिया बंदा मिगी नहीं पाई सकदा, छल बल करने आह्ला। दो उद्धरा दियां लाइयां, दो उद्धरा दियां लाइयां, ना। एह् बंदे होंदे, सोचदे अस बड़े स्यार आं, पर रब कोलों बड़ी दूर होई जंदे। छिदर न भावा, छिदर सुराख। जेह्ड़ा कुसा दियां गलतियां दिक्खने आह्ला मनुक्ख, ओह् बी निं पाई सकदा भगवान। जेह्ड़ा कुसा दियां कमियां दिक्खने आह्ला इंसान, ओह् बी सारी उम्र कुछ नहीं प्राप्त करदा। जेह्ड़ा कुसा दियां गलतियां दिक्खे। मिगी कौन लोक पांदे? जेह्ड़े उद्यमी, मेहनती, ईमानदार लोक। इक ज्ञानी बंदा ओह् होंदा सिर्फ गल्लें दा। सुना दे? ओह्दा ज्ञान कुसा पर असर नहीं करदा। से गल्लां स्यानियां करनियां, उ'ऐ लेहा कर्म निं होना, ओह् समझ लैओ कुसै किस्म दा ज्ञानी ऐ। कोरा, ओह्दा असर कुसै पर बिल्कुल निं होना। जिन्ना मर्जी ओह् बंदा ज्ञान झाड़े। इक ज्ञानी होंदा सिर्फ गल्लें कन्नै, गल्लें कन्नै बड़ी बड़ियां स्यानियां गल्लां करदियां, बड़ी बड़ियां स्यानियां गल्लां करनियां, लेकिन आचरण निं होना, ओह्दे उप्पर कर्म कोई निं ऐ। उस बंदे दा ज्ञान ना कुसै पर असर करदा ते ना ओह्दे अपने पर असर करदा। कोई फायदा निं ओह्दियें स्यानियें गल्लें दा। कलयुग च इ'यै ले मते लोक, ज्ञान बड़ा, ज्ञान दियां गल्लां बड़ियां करनियां, स्यानियां गल्लां बड़ियां करनियां, आपूं ओह्दे उप्परा निं चलदा। ओह्दी गल्ल कोई सुनियै राजी निं। इसी आखदे मोह कपट छल छिदर, एह् बी छल होंदा, इसी बी छल आखदे। घरें बिच अपने दिक्खेओ तुस, सुना दे ओ नेईं? ध्रोइयै सुनो, जेह्ड़ा कोई घैंटा अग्गै, एह् गल्लां बड़ियां नोट करने आह्लियां गल्लां न। अपने घरें बिच झांकी मारेओ। थुआड़े घरा बिच गै कोई जी ऐसा होना जेह्ड़ा बड़ी बड़ियां स्यानियां गल्लां करदा, लेकिन ओह्दी गल्ल सुनदा कोई, ओह्दी गल्ल मनदा कोई। कारण केह् ऐ? क्योंकि ओह् सिर्फ गल्लां करदा, आपूं कक्ख निं करदा। ते थुआड़े घरें च बी है एह् कुछ, पिंडें च बी है एह् कुछ, हर जगह। गल्लां बड़ी बड़ियां स्यानियां, ओह्दे उप्पर आपूं निं चलना ते ओह्दी कोई मनदा बी है निं। इक ओह् बंदा होंदा जेह्ड़ा बोलदा घट्ट ते करदा ज्यादा, मेहनती होग, कर्म करदा होग, ओह्दी गल्ला दा असर फटोफट लोकें उप्पर होई जंदा। उसी स्हेई ज्ञानी आखदे। ज्ञानी ओह् निं ऐ कि मूंहा बड़ी बड़ियां बड़ियां गल्लां करे, ओह्दा कर्म मासा निं होऐ। ओह्दी कुसै ने निं मन्ननी ऐ, ओह्दे कोल बी कुसै ने निं बौह्ना। एह् जेह्ड़े ज्ञानी होंदे, मूंहा दे ज्ञानी होंदे, अंदरा ज्ञानी हैनी। मूंहा दे स्याने होंदे, अंदरा स्याने नेईं। कौन ज्ञानी ऐ, कुदी गल्ला दा लोकें उप्पर असर होंदा ऐ? जेह्ड़ा बंदा कर्म करे, ओह्दी गल्ला दा असर लोकें उप्पर होंदा। छड़ा ज्ञान ते कुछ बी है नहीं, कक्ख नहीं। ज्ञान कोलू बेहतर एह् ऐ कि थुआड़ा आचरण, थुआड़ा जीवन उ'ऐ लेहा होग, फिर दुनिया थुआड़ी गल्ल सुनग, फिर थुआड़ी गल्ल दुनिया मन्नग। संतें कोल की लोक बौंह्दे? इन्नी गर्मी च दमाग खराब ऐ कुसै दा कि अपना एसी छोड़ियै ते इत्थै बौह्ना धुप्पा गर्मी च? संतें कोल की लोक बौंह्दे? कि संत जो बोला दे होंदे, ओह् दुनिया गी करियै दस्सा दे होंदे। उ'ऐ लेहा उं'दा जीवन बी होंदा ऐ। छड़ा उ'नें बोलना नेईं, जे छड़े बोलने आह्ले होन ते उं'दे कोल बी कोई निं बवे। बस संतें च इन्ना हारा फर्क ऐ कि ओह् जेह्ड़ा बोला दे, ओह्दे कोला बद्ध ओह् करा दे होंदे। तां करियै उं'दी गल्ला दा असर फट लोकें पर होई जंदा। उं'दी गल्ल हर कोई सुनदा और उं'दी गल्ला पर लोक असर बी करदे। कि जि'यां तुस इक गोली इ'यां छड्डियै मारो ते ओह्दे कन्नै कुछ बी निं मरना, उ'ऐ गोली बंदूक दे बिच्चों मारगेओ ते हाथी बी मरी जाना। क्यों? उ'ऐ गोली तुस हत्था कन्नै छंडियै मारो ते कक्ख बी निं होना। उ'ऐ गोली तुस बंदूक च चलाओ ते हाथी मरी जंदा, क्योंकि ओह्दे च शक्ति, पावर ऐ। इ'यां गै बोलने कोलू बेहतर पैह्ले कुछ करना। जिसलै तुस करगे ओ, स्याने जेह्ड़े जिन्ने मते अच्छे डाक्टर होंदे, बड्डे बड्डे डाक्टर, ओह् बोलदे आ, ओह् अपना कम्म करदे, लिखदे जे होई, ओह् बोलन लगन, जिन्ने पेशेंट जंदे ना, ते सामी पागल होई जान। क्योंकि उं'दा अनुभव ऐ, तजर्बा, उ'नेंगी बोलने दी जरूरत गै नेईं ऐ। इक ज्ञानी ओह् ऐ जेह्ड़ा सिर्फ गल्लें कन्नै स्यानियां गल्लां करनियां, ओह्दे उप्पर ना आपूं चलना ते ना लोकें गी पता गै चलदा ऐ। ओह्दी गल्ला दा कुसै गी असर निं होंदा ते ना ओह्दी गल्ल कोई ध्यान कन्नै सुनदा। इक ओह् बंदा होंदा जेह्ड़ा बोले बी नेईं, चुप रवे, फिर बी दुनिया बलगदी रौंह्दी कि इन्न कुछ बोलना ऐ, इन्न कुछ बोलना ऐ। ऐसे ऐसे महापुरुष बी दिक्खे, अक्खीं दिक्खे, जेह्ड़े महापुरुष गी दुनिया 2-2 घैंटे बलगदी रौंह्दी ही, इं'दे मुंहा बिच्चों कोई शब्द निकलना, ओह् असें सुनना ऐ। कारण केह्? बोला दा ते बाकी आह्ले बी हैन। हून दूर गल्ल सुनो, महाराज दी गल्ल लेई लैओ, बड्डे महाराज। किन्ना किन्ना सारी सारी दिन दुनिया बेही रौंह्दी ही कि इ'नें कुछ बोलना, असें सुनना। अड़ेआ, बोला दे ते बाकी लोक बी है। क्यों? तुं'दा जीवन ऐ। जिन्ना बोला दे न, ओह्दे अनुसार उं'दा जीवन ऐ। ओह्दा असर समाज उप्पर होंदा, ओह्दा असर दुनिया उप्पर होंदा। ते इक जेह्ड़ा छड़ा इ'यां ज्ञान झाड़दा, ना आपूं चलना, ओह्दी गल्ल घर आह्ले बी निं मनदे, लोकें दी सुनो, घर आह्ले बी निं मनदे ओह्दी गल्ल। थुआड़े घरें च होने इ'यै लेह् बथेरे, बड़ी बड़ियां स्यानियां गल्लां करदे, आपूं निं चलदे ते मनदा बी कोई निं, सुनदा बी कोई निं। जिसलै तुस सेवा करी करी, सेवा करी करी, सेवा करी करी निर्मल होई जागे ओ, फिर थुआड़ी गल्ल सुनने गी हर कोई तरसै। तुलसीदास ने रामायण लिखी, जिदी रामायण दियां चौपाइयां सारा हिंदुस्तान गा दा ऐ, पूरा वर्ल्ड गा दा, पूरा वर्ल्ड सुना दा ऐ, सारे संत गा दे। उस तुलसीदास ने 70 साल पैह्ले अभ्यास कीता। 70 साल दे बाद च, 78 साल, 78, 78 साल पैह्ले तप जप कीता, 78 साल पैह्ले तीरथ सारे घूमे, 78 साल वेद पढ़े, गुरुएं दी सेवा कीती, संतें दी सेवा कीती, फिर उसदे अंदर कवि तत्व जागेआ, लिखने दा तत्व जागेआ। तां करियै ओह्दा हर इक चौपाई कोई गा दा, कोई सुना दा, क्योंकि उन्न अनुभव च कुछ लेआ। वेद व्यास ने तपस्या करदे करदे जीवन गुजारी ओड़ेआ। जिसलै बिल्कुल मन निर्मल होई गेआ, बिल्कुल मन साफ होई गेआ, फिर वेद व्यास दी हत्था च कलम आई, जिन्न 18 पुराण, 1 लक्ख श्लोकां आह्ला महाभारत लिखेआ। पैह्ले मन निर्मल करो, हिरदा निर्मल करो, हिरदा निर्मल, मन निर्मल, जो बोलगे ओ, ओह् सत्य होई जाग दुनिया च। जो तुस बोलगे ओ, ओह् बोल थुआड़े दुनिया बिच अमर होई जाग। ते जे थुआड़ा हिरदा निर्मल नेईं ऐ, भगवान गी आखा दे ना, "निर्मल मन जन सो मोहि भावै।" ते जे थुआड़ा हिरदा निर्मल नेईं, मन निर्मल, जिन्ना मर्जी बोलो, कक्ख नेईं होना, कुछ नेईं होना। इक मूंहा दे ज्ञानी होंदे, इक हिरदे दे ज्ञानी। जेह्ड़े मूंहा दे ज्ञानी होंदे, उं'दा असर कुसै पर नेईं होंदा। उं'दी गल्ल कुसै दे हिरदे च जंदी गै नेईं। ते जेह्ड़े हिरदे दे ज्ञानी होई गेदे होंदे, उं'दी गल्ल अगले दे हिरदे गी जाइयै टकोर लांदी। ते जिन्ने धोड़ी हिरदे गी टकोर नेईं लग्गग, इन्ने धोड़ी गल्ल तुसेंगी चेता नेईं रौह्नी। भक्ति निर्मल मन आह्ला गै करी सकदा। निर्मल मन दे बगैर भक्ति है नेईं, ते भक्ति दे बगैर भगवान। भगवान ने आखे दा नेईं ऐ, मेरा इक्को नाता ऐ सिर्फ भगत कन्नै भक्ति दा। एह् बी गल्ल भगवान ने आखी। कह रघुपति सुनि बाबनि बाता, मान्यो एक भगति कर नाता। श्री राम जय राम। जय जय राम। श्री राम। जय राम, जय जय राम। श्री राम जय राम। जय जय राम। श्री राम। जय राम, जय जय राम। कह रघुपति सुनि बाबनि बाता। एह् चौपाइयां बंदे दे जीभ मूंह पवित्र करदियां, क्योंकि सिद्ध पुरुष दियां लिखी दियां न। तुलसीदास सिद्ध, सिद्ध बंदे दा बोले दा, सिद्ध बंदे दा लिखे दा बोलने कन्नै मूंह पवित्र होंदा। भगवान आखा दे, कहे रघुपति सुनि बाबनि बाता, मान्यो एक भगति कर नाता। मेरा इक्को नाता ऐ सिर्फ भक्ति दा, सिर्फ प्रेम दा। ते तुस दिक्खी लैओ, है बी ऐ, भगवान ने छड़ा आखे दा निं ऐ, है बी ऐ। ओह् कि'यां ऐ? गंगा दे किनारे इक केवट रौंह्दा, किश्ती चलांदा। किश्ती संतोष, गरीबी, सबर और ज्ञान, सब कुछ है। ज्ञानी ओह् ऐ जेह्ड़ा करा दा कुछ, जेह्ड़ा करा दा गै कक्ख निं, ओह् ते ज्ञानी है निं, ओह् ते अपने कन्नै कपट करा दा। केवट जाति दा मलाह, गंगा दे किनारे झुंपड़ी, गंगा दे किनारे रौह्ने आह्ला इंसान, म्हीना गंगा ज्ञानी बनाई ओड़दी, उ'न्न ते सारी उम्र गंगा दे किनारे कट्टी। गंगा च इन्ना वरदान ऐ कि म्हीना कोई गंगा दे कंढे रेही ओड़े, बंदे दा हिरदा पवित्र होई जंदा। परिवार दे कन्नै ओह् केवट रौंह्दा, पत्नी ऐ, बच्चे न, गंगा दे किनारे, बस्ती कोलू दूर रौंह्दा। क्यों? कोई बी गंगा गी पार करना होंदी ही ते केवट उसी पार करवांदा। लालच कोई नहीं, सेवा। जब तक शरीर कन्नै सेवा नेईं करगे, तब तक जीवन बदलदा नेईं। शरीर दी सेवा जरूरी ऐ। जेह्ड़ा जेह्ड़ा महान बनेआ, शरीर दी सेवा कन्नै बनेआ। तो संतें गी फ्री पार, संतें को कराया नेईं लगदा। बड़ी बड्डी भगवान दी कृपा बंदे पर होंदी, जिस बंदे गी संतें दा संग प्राप्त होंदा, जिस बंदे गी संतें दी संगत मिलदी लगातार, और जिस बंदे गी संतें दी रैह्नी सैह्नी मिलदी, ओह् बड़ी बड्डी कृपा होंदी। एह् मिली गेई ते फिर भगवान मिलना कोई कठिन नेईं ऐ। पैह्ले एह् तुसें दिक्खना, साढ़ा जीवन संतें कन्नै है कि नेईं ऐ। जे थुआढ़ा संतें कन्नै सेवा च जीवन नेईं ऐ, ते फिर कुछ बी नेईं ऐ। जद लिखे दा कि प्रथम भगती संतन कर संगा, पैह्ली भगती गै संतें दा संग। प्रथम भगती कर संतन संगा। दिक्खो किन्ना मजा आंदा ऐ रमायण दी चौपाई दा, किन्ना तुलसीदास दा हिरदा निर्मल होग जिसलै उ'नें लिखियां होगियां चौपाइयां, किन्ना सोआद औंदा। हून अस लिखचै, तुस लिखगे, कु'न पढ़ा दा? पर तुलसीदास दियां लिखी दियां चौपाइयां संसार पढ़ा दा। हिरदा निर्मल। प्रथम भगती कर संतन संगा। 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 दूसरी रति मम कथा प्रसंगा। दूसरी रति मम कथा प्रसंगा। श्री राम जय राम जय जय राम। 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 क्या कहे? भगत बंदे दा जीवन जेह्ड़ा होंदा ना, ओह्दे च खुशबू होंदी, भक्ति च खुशबू। भगत बंदे दे दर्शन करने दा मजा आंदा, और जेह्दे दर्शन करने दे विच मजा आवे, समझ लैना परमात्मा दी झांकी। भगवान ने आखे दा ना, जित्थे जित्थे मेरी विभूति हो। भगत दा जीवन गुलाब दे फुल्लां आंह्गर लेखा। गुलाब दा फुल्ल खिले दा होवे ना, अपने आप मन खचोंदा उद्धर। इ'यां भगतें दा जीवन। गंगा दे किनारे इक मलाह रौंह्दा। सीताराम, सीताराम, सीताराम गांदा और साधु सेवा करदा, संत सेवा। संतें कोलू कराया नहीं लैंदा। अपने घर चुल्ल चले चाहे ना बले, पर साधु सेवा फ्री। जे साधु ने फ्री पार करना ते मंगना केह्? महाराज जी, मिगी कोई रघुनाथ दी कथा सनाई ओड़ो, बस इ'यै कराया। मिगी कोई राम दी कथा सनाई ओड़ो, इ'यै कराया। एह् कराया, स्हेई कराया, एह् कराया होंदा। ते संत बी उं'दी किश्ती पर गै बौंह्दे। कैह्ली भला? संतें गी बी राम प्यारा, ते जेह्ड़ा पार लाने आह्ला उसी बी राम प्यारा। ते राम प्यारे आह्ले कोल राम प्यारा बनदा, संतें कोल संत। जिनें लोकें गी संतें गी दिक्खियै चाऽ गै निं चढ़दा, ओह् ते सपने च भुल्ली जान कि असेंगी भगवान मिले। मीरा सप्पी सप्पियै संतें दे दर्शन करदी, सप्पी सप्पियै। संत न्हौन जंदे हे ना, ते जिस रस्ते संत जंदे हे, मीरा भिल्लनी वृक्षें दे ओह्ले सप्पियै संतें दे दर्शन करदी ही और नंद लैंदी। सामने नहीं ही होंदी। सामने की नहीं होंदी? मैं सोहने आह्ली आं, मैं नीच आं। अधम ते अधम, अधम अति नारी। केह् आखा दी बचैरी? मैं अधम नीच आं। सप्पियै संत लंघदे ने ते दर्शन करदी ऐ ते खुश होंदी ऐ, बड़ी खुश होंदी ऐ, अपने दुख भुल्ली जंदी ऐ। इ'यै नेह् बंदे गी रब्ब की निं लब्भग महाराज? जेह्ड़ा संतें गी दिक्खियै खुश होने आह्ला बंदा, उसी रब्ब निं लब्भे? रब्ब ते ओह्दे कोल होंदा 24 घैंटे, तां ते ओह्दा मन संतें च लग्गे दा होंदा। ते इ'यै गल्ल बाणी बी आखा दी ऐ, मिल साध संगत भज केवल नाम। साध संगत, आहा, गुरु दे सामने बेहियै नाम जप। साध गुरु, मिल साध संगत, गुरु दी संगत कर। गुरु दी संगत करने कन्नै तेरा मन बड़ी जल्दी निर्मल हो, बड़ी जल्दी। गुरु दर्शन जेह्ड़ा होंदा ना, गुरु दर्शन, गुरु दर्शन कोलू बड्डी चीज कोई नहीं है महाराज। मेरे जे बंदे लेई, मेरे जे बंदे लेई नहीं, तुलसीदास, मीरा, ऐसे लोकें लेई गुरु दर्शन कोलू बड्डी चीज कोई नहीं है। गुरु दर्शन मिली जा, समझ लै, तिन्न लोक दा खजाना मिली गेआ, सब कुछ मिली गेआ, सब कुछ मिली गेआ। गुरु दर्शन होई गेआ ते सब कुछ मिली गेआ। बुल्ले शाह जैसे, बुल्ले शाह ने आखेआ ना, केवट संतें गी फ्री पार लांदा हा, सेवा करदा हा। शरीर कन्नै जब तक सेवा नहीं ना करगे, ते साढ़ी बाणी च ताकत नहीं होनी, साढ़ी गल्ल च ताकत नहीं बननी। उस बंदे दी गल्ल च ताकत बनदी जेह्ड़ा शरीर कन्नै सेवा करे। जेह्ड़ा शरीर कन्नै सेवा नेईं करदा, जिन्ना मर्जी ज्ञान झाड़ग, ओह्दा कुसै ने नहीं सुनना है। कुसै ने नहीं सुनदे। कोई फायदा नहीं ओह्दे ज्ञान दा। सीताराम, सीताराम जपदा हा, जिसलै संतें गी पार लगदा हा, ते संतें गी आखदा हा, "महाराज जी, जे तुसें कराया देना ते मिगी राम दी कथा सनाई ओड़ो, मिगी कृष्ण दी कथा सनाई ओड़ो, मिगी नारायण दी कथा सनाई ओड़ो, मेरा इ'यै कराया ऐ।" घरा गरीब, रज्जियै गरीब, केईं-केईं दिन चुल्ल निं बलनी, कुल्ली उप्पर कक्ख निं, पर मंगदा केह्, "मिगी राम कृष्ण दी कथा सनाई ओड़ो, कराया रैह्न दे।" एह् फक्कड़ लोक होंदे, एह् होंदे मलंग लोक, जेह्ड़े रब्ब कन्नै प्यार करदे। इक दिन केह् होआ, इक साधु ने केवट गी आखेआ, "केवट," साधु गी पार ला दा हा, ते साधु कोलों राम कथा सुना दा हा। ते केवट आखा दा, "महाराज जी, जिदी कथा इन्नी सुंदर ऐ, जिदी कथा इन्नी सैल ऐ, ओह् आपूं किन्ना सोह्ना होग, आपूं किन्ना सैल होग, आपूं किन्ना सोह्ना ओह्दा सुभाऽ होग। तुस साधु कोलू खोई जा, चिंता निं कर, जे तू संतें गी पार लाना ना, इक दिन राम बी तेरी किश्ती पर बेहियै इस गंगा दे पार जा। इक दिन राम बी तेरी किश्ती पर बौह्ग।" आखदा, "महाराज, सच्च? भगवान मेरी किश्ती पर बौह्ग? मी ते महाराज नीच बंदा, मी ते गरीब बंदा, मी ते अधम बंदा, रब्ब मेरी किश्ती पर बौह्ग?" साधु ने आखेआ, गुरु ने आखेआ, "बेटा, जरूर बौह्ग, क्योंकि तेरी निज्जत साफ ऐ। निज्जत साफ आह्ले दे घर जरूर इक दिन रब्ब औंदा ही, जरूर औंदा। संत बी औंदे ते रब्ब बी औंदा। ओह्दी गरीबी कन्नै मतलब नेईं।" उस साधना कोलों केवट ने आस लाई लेई, गुरु दी गल्ला पर विश्वास करियै कि राम ने मेरी किश्ती पर बौह्ना ऐ। उस आस दे विच गंगा दे किनारे बेही रौंह्दा ऐ, बेही रौंह्दा गंगा दे किनारे कि राम कुतै मेरे एबसेंटी च निं पार होई जाए। दूसरे दिन साधु ने फिर कथा सनाई। उन्न आखेआ, इस मौके भगवान ने राजे दशरथ दे घर अवतार लेदा ऐ, क्योंकि सुनदा गै राम कथा हा, चलांदा किश्ती ही ते सुनदा राम कथा। किश्ती बी चलानी, कम्म बी करना, एह् निं बेह्ले रौह्ना। महाराज जी बी आखदे, आखदे, "कम्म करियै ते फिर मेरी कथा सुना करो, कम्मा गी मकाइयै ते फिर मेरी कथा च आओ।" ते कम्म बी करदा हा। ते साधु बाबा ने आखेआ कि भगवान ने इस समें राजे दशरथ दे घर अवतार लेदा राम दे रूप। उस राम ने इक दिन अपने पिता दी आज्ञा पालन करने के लेई गंगा पार करने वास्ते औना। केवट, उस मौके तुगी मौका मिलना भगवान गी पार लाने दा। तेरियां 100 पीढ़ियें दा उद्धार होई जाना, तेरियें 100 पीढ़ियें दा कल्याण होई जाना। ते कथा सुनदा हा, ते कथा सुनने आह्ले इ'यै सारे तरीके होंदे न। जिन्न कथा निं सुननी, उसी तरीका केह्? महाराज जी, इक दिन आइयै भगवान गंगा पार करने वास्ते, किश्तियां बड़ियां गंगा दे किनारे लग्गी दियां न, हजारें दे स्हाबा नमीं नमियां किश्तियां, संगारी दियां किश्तियां, लेकिन केवट दी किश्ती सब तो परानी और टुट्टी दी किश्ती, जेह्दे पर फ्री आह्ले बौंह्दे हे, कराया गै नेईं। कराए आह्ले लोक नमियें किश्तियें पर बौंह्दे हे, केवट दी किश्ती पर ओह् बौंह्दा हा जेह्ड़ा फ्री आह्ला ते संत महापुरुष। केवट ने सोचेआ, किश्तियां बड़ियां न, भगवान कुतै नमीं किश्ती पर निं बेही जाए। जे भगवान मेरी किश्ती पर निं बैठा, कुसा दी किश्ती पर बेही गेआ ते मेरा सारी उम्रा दा तप बेकार होई जाना, सारी उम्री दी सेवा बेकार होई जानी। उड़दी उड़दी खबर केवट कोल आई कि कल भगवान ने गंगा पार करनी। कथा अज्ज बड़ी सुनी दी ही, राम कथा सुनदा हा, राम ओह्दे इष्ट हे। जिसलै पता लगा कल गंगा पार जाना ऐ, अज्ज केवट त्यार होई गंगा दे कंढे बेही गेदा और दिक्खा दा रस्ते जिद्धरे भगवान ने आना। अक्खां थकी गेइयां भगवान दा रस्ता दिक्खी दिक्खी। कदूं मेरी किश्ती दे भाग जागन, कदूं मेरे भाग जागन, जिस दिन भगवान मेरी किश्ती पर बौह्ग। पर साधु आखी गेदे न, संत आखी गेदे न, संतें दी गल्ल कदें झूठी नहीं होई सकदी। भिल्लनी गी भी ओह्दा गुरु आखी गेआ, "बेटी, इक दिन राम ने औना ई तेरी झौंपड़ी दे विच।" ते भिल्लनी अदुआं कोलू गै रस्ते च फुल्ल खलारना शुरू करी बैठी। उ'ऐ हाल केवट दा होई गेदा। जदुआं दा गुरु महाराज आखी गेदा है ना, इक दिन राम ने गंगा पार करनी ऐ, उसा दिना कोलू रोज केवट जेह्ड़ा किश्ती धोई धोइयै रखदा हा, साफ करी करियै रखदा हा। इ'यै चाह् कि भगवान गी बठाना। अक्खां पक्की गेइयां भगवान दा रस्ता दिक्खी दिक्खियै। सीताराम, सीताराम, सीताराम गांदा रौंह्दा ते साधु सेवा करदा रौंह्दा। अक्खियां नेईं रज्जियां, तेरा करके दीदार सोहणिया। अक्खियां नेईं रज्जियां, तेरा करके दीदार सोहणिया। अक्खियां नेईं रज्जियां, तेरा करके दीदार सोहणिया। अक्खियां रज्जियां, तेरा करके दीदार सोहणिया। तेरे चन्न जेह् मुखड़े तों देवां सब कुछ उधार सोहणिया। तेरे चन्न जेह् मुखड़े तों देवां सब कुछ उधार सोहणिया। तूं तां पुन्नेआ दा चन्न लगदा, तेरी ते उत्ते जै होवे। समझी लैना कि परमात्मा ने एह् जेह्ड़ा सतगुरु मिगी दित्ता ऐ, एह् मिगी ज्हाज दित्ता। इस ज्हाजा पर बेहियै भी भगवान तेरे घर आना। एह् जेह्ड़ा सतगुरु दा शरीर ऐ, ज्हाज ऐ। तां जेह्ड़े रवि पुरुष न, गुरु दर्शन गी तरसदे। गुरु दर्शन दा बड़ा मजा महाराज, बड़ा मजा। मतलब गुरु दा दर्शन केह् ऐ कि गुरु दा दर्शन समझ लैओ कि ज्हाज आए दा मिगी, इस ज्हाजा पर बेहियै भी रब दे घर जाना। तो जा, की निं ओह्दे दर्शन करने? मैं ते कर्मां दी मारी ने तेरा दर खड़काया ए। मैं ते कर्मां दी मारी ने तेरा दर खड़काया ए। तेरियां कूंजां ने असां रब तैनू चाह्या ए। तेरियां कूंजां ने असां रब तैनू चाह्या ए। अक्खियां नेईं रज्जियां तेरा करके दीदार सोह्नेआ। जि'यां राम आए, अग्गें अग्गें भगवान, उं'दे पिच्छे माता जानकी सीता, पिच्छे लक्ष्मण। आहा। केवट ने अग्गें गै किश्ती धोइयै रक्खी दी, साफ करियै रक्खी दी। बेशक परानी ही, पर किश्ती च खुशबू औंदी, क्योंकि उस किश्ती पर संत बौंह्दे। बाकी लोकें दियां किश्तियां बेशक नमियां हां, पर उ'नें किश्तियें दा कोई मजा नेईं ही। ओह् कराए आह्लियां किश्तियां। एह् किश्ती ही सेवा आह्ली। सेवा आह्ली चीज शैल लगदी। हून तुस इत्थै प्रसाद खंदे ओ शामीं, बेशक दाल चौल होंदे, पर बड़ा मजा औंदा। कैह्ली मजा औंदा? प्रसाद। प्रसाद ऐ ना, भगवान दा प्रसाद बनी गेआ। बदो बदी एह्दे च स्वाद बनी जाना, क्योंकि एह्दे कन्नै भगवान दा नांऽ जुड़ी गेआ ऐ। और जिस चीज कन्नै भगवान दा नांऽ जुड़ी जाए, ओह्दे च स्वाद बनी जंदा। केवट ने जिसलै सामने ब्रह्म परमात्मा गी औंदे दिक्खेआ, ते अक्खां अग्गें गै केई चिरा दियां बलगा दियां हां दर्शन करने गी। सारी उम्र ते कथा गै राम दी सुनी दी। जिन्ने संतें गी पार लांदा हा, उं'दे कोलों राम कथा गै सुनदा हा, कराया थोड़ी लैंदा हा। जे कोई संत कराया दिंदा हा, आखदा, "मिगी राम कथा सनाई ओड़।" राम दी कथा सुनी सुनियै केवट दे अंदर राम बस्सी गेदा। जिदी तुस कथा सुनदे ओ, थुआड़े अंदर बस्सी जंदा ऐ। राम दे अग्गें गै अंदर बस्से दा। जिसलै सामने भगवान गी दिक्खेआ, महाराज जी, अपने आप गै अक्खें चों पानी बगना शुरू होई गेआ, अक्खां रोन लगी पेई भगवान गी दिक्खियै। गरीब बेचारा, चुल्ल नेईं घर बनदी, इन्नी गरीबी ही घर। निक्के निक्के बच्चे हे, गंगा दे किनारे रौंह्दा हा, कुल्ली पर बिरले बिरले कक्ख, पर भक्ति बड़ी, प्यार बड़ा। जि'यां प्रभु गी दिक्खेआ, बस, सुध बुध भुल्ली गेई। अक्खें च पानी बगन लगी पेआ, समाधि लग्गी गेई। अक्खां खु'ल्ली दियां खु'ल्लियां रेही गेइयां भगवान, क्योंकि जि'यां गुरुएं सनाए दा हा ना, इ'यै लेहा भगवान होना, धनुष बाण ओह्दे हत्था च होना, बड़ा सुंदर रूप होना। ओह् जि'यां जि'यां सुने दा हा, ओह् सब कुछ सामने लब्भन लगी पेआ। सोचा दा कि मेरी औकात नहीं है, मैं ते गरीब बंदा हा। अज्ज मैं भगवान गी दिक्खा दा, मी कोई सपना ते नहीं दिक्खा दा, सच्च मेरे सामने भगवान आए दे। भगवान ने सारा मारेआ, केवट गी आवाज मारी, लेकिन केवट सुध-बुध भुल्ली गेआ। प्रभु गी दिक्खियै केवट दियां अक्खां ताड़े लग्गी गेइयां। सोचा दा दिक्खी लैं रोइयै भगवान, दिक्खी आ दा ते रोई आ दा, दिक्खी आ दा ते रोई आ दा। एह् भक्ति होंदी, इसी भक्ति आखदे। भगवान दी याद विच अत्थरू नहीं बंदे दे बगे ते ओह् महाराज जी नाम एह्दा ऐ, ओह् उसी ते नाम ही नहीं आखेआ। नाम उसले गै जपेआ जंदा ऐ जिसलै अक्खें दे विचों पंडाले बगे। साढ़ी देवी गांदी हिल्लनी दा भजन। अक्खियां चों बगदे पंडाले, इन्ना चिर नेईं लायो, इन्ना चिर नेईं लायो। तौले तौले आई जायो। हिल्लनी रोई रोई अरजां गुजारे, इन्ना चिर नेईं लायो। रोई रोई अरजां गुजारे, इन्ना चिर नेईं लायो। राम जी दे मिलने दी रोज आस रखदी, जी दे मिलने दी रोज आस रखदी। मैं तुसें सना दा, केवट पता कदुआं दी आस लाइयै बैठे दा? उम्र बीती गेदी, उस किश्ती पर कुसै गी नहीं बिठांदा, जां साधु जां राम होग। रोज किश्ती गी धोंदा, आस लाइयै बैठे दा। आस आह्ले दे घर भगवान औंदा, जेह्ड़े आस लाई दी, जिंदी आस गै मरी गेदी ऐ, उ'नेंगी कक्ख निं लब्भना। ओह् ते जे जानवर फिरै दे न धरती, आस लाओ। इन्ना चिर नेईं लायो, इन्ना चिर नेईं लायो। तौले तौले आई जायो, इन्ना चिर नेईं लायो। तौले तौले आई जायो। रोई अरजां गुजारे, इन्ना चिर नेईं लायो। रोई रोई अरजां गुजारे, इन्ना चिर नेईं लायो। राम जी दे मिलने दी रोज आस रखदी, राम जी। माली दे मिलने दी रोज आस रखगी। जंगलां दे पक्खरू पखेरुएं गी पुछदी, जंगलां दे पक्खरू पखेरुएं गी पुछदी। रातां कटदी आ गिन-गिन तारे, इन्ना चिर नेईं लायो। रातां कटदी आ गिन-गिन तारे, इन्ना चिर नेईं लायो। इन्ना चिर नेईं लायो। तौले-तौले आई जायो। इन्ना चिर नेईं लायो। तौले-तौले आई जायो। मिलनी रोई-रोई अर्जां पुजारे, इन्ना चिर नेईं लायो। तो मैं दिक्खेआ, सामने भगवान खड़ोते दे, माता सीता, लक्ष्मण, केवट दी मैली धोती, फट्टी दी धोती, गरीबी ही घर। मैली कचैली धोती, फट्टी दी धोती, गंढां मारी दियां धोती, फट्टी जेही दी पगड़ी। सामने भगवान गी दिखदा, अक्खां रोई जा, रोई जा दे, अक्खियें चों अत्थरू बगी जा दे। सुन्न होई गेदा केवट, बिल्कुल सुन्न। सोचा दा करां ते करां केह्? मी इन्ना गरीब, भगवान मेरी बुगे च, भगवान मेरे द्वारे आए ते मी केह् करां? सुध बुध भुल्ली गेआ, मी केह् करां? भगवान दी आरती करां, पैर धोआं, केह् करां? पता गै निं लग्गा दा, हत्थ जड़ोई गे ते रोई जा, रोई जा। भगवान आखा दे, केवट, गंगा पार जाना, मी लेई चलगा? भगवान ने आखेआ, केवट, गंगा पार जाना, लेई चलगा मिगी? लक्ष्मण आखा दा, भैया, एह् ते कोई सदाई ऐ, एह् पागल ऐ, एह् बोला दा गै निं ऐ। बस दिक्खी जा दा ते रोई जा दा, दिक्खी जा दा ते रोई जा दा। मना बिच सोचा दा, अज्ज जन्म जन्म दी मेरी भक्ति सफल होई गेई, अज्ज जन्म जन्म दी मेरी सेवा सफल होई गेई। गुरु महाराज आखदे हे, इक दिन राम ने तेरी किश्ती पर बौह्ना ऐ। अज्ज ओह् दिन आई गेआ। बस सोची जा दा ते रोई जा दा। केवट हिल्लेआ, आखन लगा, प्रभु, लेई चलग पार। पर भगवान, में सुनेआ ऐ कि एह् थुआड़े चरण जेह्ड़े न, एह् थुआड़े चरण, केवट प्रभु दे चरणें गी दिक्खा दा, इन्ने सोह्ने चरण, इन्ने सैल चरण, इन्ने सोह्ने चरण भगवान दे। केवट आखदा, प्रभु, एह् जेह्ड़े थुआड़े चरण न, मिगी इक गुरु ने कथा सनाई ही संतें, एह् चरणें दी धूड़ इक पत्थर कन्नै स्होई ही ते ओह् पत्थर स्त्री बनी गेई। प्रभु, में कथा सुनी दी थुआड़ी, एह् पवित्र चरण थुआड़े, गौतम ऋषि दी पत्नी पत्थर बनी गेदी ही। ते प्रभु ने चरणें दी धूड़ उस पत्थर कन्नै छ्होई ही, ओह् स्त्री बनियै बैकुंठ चली गेई ही, रब दे घर चली गेई। प्रभु, मेरे निक्के निक्के बच्चे न, गरीब आं प्रभु, ओह् ते पत्थर ऐ, एह् ते लकड़ी दी किश्ती ऐ। प्रभु, एह् किश्ती कन्नै गै में अपना टब्बर पालना होन्ना, किश्ती कन्नै गै मेरा गुजारा होंदा। प्रभु, ऐसा निं होऐ थुआड़े चरण इस लकड़ी दी किश्ती कन्नै छ्होन ते एह् बी किश्ती स्त्री बनियै बैकुंठ चली गेई ते प्रभु, में रुट्टी कुत्थों खां? मेरा गुजारा कि'यां? बिच्चा मन करा दा भगवान दे पैर धोने गी, मन करा दा पैर धोने गी कि में अपने भगवान दे पैर धोआं। चरणामृत पियां, अपने पितरें गी तारां। मन पैर धोने गी करा दा, मारा दा ब्हान्ने। इ'यै ले लोकें गी ज्ञानी आखदे। ज्ञानी बंदा जेह्ड़ा होंदा ना, ओह्दा कर्म ते वाणी इक होई गेदी होंदी। बस। अज्ञानी दा सिर्फ ज्ञान होंदा, ओह्दा कर्म निं होंदा। ज्ञानी दी एह् पहचान। मन करा दा पैर धोने गी ते मारा दा ब्हान्ने। ते भगवान ने आखेआ, "यार, सिद्धा सिद्धा सना, बोल, केह् करना ऐ?" आखन लगा, "प्रभु, जे थुआड़ी आज्ञा होऐ ते जेह्ड़ी पैरें थुआड़ी गी रेत लग्गी दी ऐ, बालू लग्गी दी ऐ, एह् धोई लैन भगवान, थुआड़े पैर धोई लैन। पैर धोइयै फिर तुस मेरी किश्ती पर बौह्यो।" भगवान ने आखेआ, "धोई लै।" क्योंकि भगवान गी ते पता है ना कि भगत ऐ। भगवान उसी तारने लेई ते आए दे हे बेचारे गी। भगवान आखा दे, "धोई लै।" आखा दा, "प्रभु, मी गुरु महाराज कोला कथा सुनी ही कि कल्ले पैर नहीं धोने चाहिदे। प्रभु, मेरी धर्म पत्नी भी है, थोड़ी दूर मेरी झोंपड़ी है गंगा दे किनारे। प्रभु, मी जे तुस 2 मिंट इत्थै बवो ते मी अपनी पत्नी गी बुलाई आना, ओह् बी भगवान थुआड़े दर्शन करी लै। ओह् बी बेचारी थुआड़ी भगत नै प्रभु, ओह् बी रोज सीताराम सीताराम गांदी रौंह्दी ऐ। मेरे बच्चे बी सीताराम सीताराम गांदे रौंह्दे न। प्रभु, ओह् बी दर्शन करी लैग, जे तुस इत्थै बवो ते में अपनी घर आह्ली गी बुलाई आना। ओह् बी भगतेआनी ऐ थुआड़ी।" भगवान ने आखेआ, "जल्दी जा, बुलाई आ।" पर केवट बिच्चा सोचा दा, जिन्ना चिर लग्गग, इन्ना मजा जाग। तुस ते एह् गल्ल आखदे ना, तौले तौले 6 बज्जन ते अस रुट्टी खाचै। थुआड़ा ते ख्याल रुट्टी च ना, थुआड़ा कथा च ख्याल कोई। तुस ते एह् सोचदे भी 6 बज्जन ते अस सुट्टचै अंदर गर्म गर्म रुट्टी ते तुरदे होचै। पर जेह्ड़ा भगत होग ना, जेह्ड़ा भगत होग, ओह् एह् गल्ल निं आखग 6 बजे। ओह् एह् गल्ल आखग, "भगवान, जिन्ना मेरा बाकी जीवन बचेआ ऐ, बस इ'यां सत्संग च बीती जाए, सत्संग च बीती जाए।" ओह्दे 6 बजदे गै नेईं, भगत दे 6 बजे गै नेईं। गोपियां भगत हन, इक रात 6 म्हीने दी होई, 6 म्हीने दी रात। भगवान ने दिन चढ़न गै नहीं दित्ता, क्योंकि भगतें लेई समां भी रुकी जंदा, सूई भी रुकी जंदी ऐ। ते जिंदी नजर गै सूई आह्ले पासै ऐ, उत्थै भगवान केह् करे महाराज? गोपियें लेई 6 म्हीने दी इक रात होई। सूरज जेह्ड़ा भगवान दा भगत ऐ, जिसलै राम दा अवतार होआ ते सूरज इक म्हीना उत्थै गै रुकी गेआ हा, इक म्हीना रात गै नहीं होई। सूरज दिखदा गै रेही गेआ, प्रभु दे दर्शन करदा रेही गेआ, चेता भुल्ली गेआ अग्गें जाना। इक म्हीना सूरज खड़ोते दा रेहा प्रभु दे दर्शन। प्रभु दे दर्शन कोई मामूली चीज ऐ? प्रभु दी कथा कोई मामूली चीज ऐ? असें ते अजें प्रभु दी कथा दे बारे च पता ही नहीं है। जिस दिन प्रभु दी कथा दा चस्का पेई गेआ ना, 40 मीलें पर दूर नट्ठी जा करगे तुस। ते मैं तुसें सनाना, 100 मील दूर जाइयै भी कथा सुनन चली जा करगे तुस। जिस दिन माड़ी जेही टकोर लग्गी, भगतें लेई सूइयां रुकी जंदियां महाराज, भगतें लेई घड़ियां बंद होई जंदियां। मैं सना दा हा, केवट भगत ऐ, चेता भुल्ली गेआ कि रात पौनी ऐ। आखा दा, "प्रभु, मैं अपनी पत्नी बुलाई आना।" भगवान ने आखेआ, "बुलाई आन।" खिट्ट पट्टियै दौड़ेआ घरै। "सीताराम, सीताराम, सीताराम।" लोक आखन लगे, "शदाई होई गेई, पागल होई गेई, गरीबी कन्नै पागल होई गेई।" घर गेआ, अपनी पत्नी गी आखा दा, "भलिये लोके, प्रभु आई गेदे ई, रब आई गेदे ई।" मैं आखदा हा ना, रब ने इक दिन साढ़ी किश्ती पर बौह्ना ऐ। तुगी मैं सनांदा हा ना, गुरु महाराज आखी गेदे, इक दिन भगवान ने साढ़ी गरीबें दी किश्ती पर बौह्ना ऐ। भलिये लोके, अज्ज ओह् दिन आई गेआ ई। आरती सजा। अपनी जनानी आखा दा, "आरती त्यार कर, परात लै, लोटा लै।" अज्ज रब दे पैर धोइयै अपना 100 पीढ़ियां तारी ओड़ियां, अपने पूर्वज तारी ओड़चे, जल्दी कर लै। रब बैठे दा ई गंगा दे किनारे। भगत च किन्नी शक्ति होंदी ऐ, भगवान गी बिठाई ओड़े। भगवान भी नहीं हिल्ली सकदे भगत दे अग्गे। भगत कोई होवे। फिर आखा दा, "तू त्यारी कर, ते मी थोड़ी दूर ग्रां, मी पूरे ग्रां दे विच लोकें गी सनाई आना, लोको, रब आए दा, आओ दर्शन करी लैओ। ते मेरी बलादरी दे लोक न, एह् बी दर्शन करी लैङन बेचारे, इं'दा बी कल्याण होई जाग, इं'दे पितर बी तरी जाङन।" जेह्ड़ा भगत होंदा, ओह् दोखी है नहीं, एह् पक्की गल्ल। भगत परोपकारी होंदा। भगत कदें कुसै च कमी नहीं देखदा। और जिन्ना चिर दुख भुक्ख है, इन्ना चिर भगत बनी नहीं सकदा। इन्ना चिर सब ड्रामे करा दा, भगत होई गै नहीं सकदा ओह् दुख भुक्ख आह्ला बंदा। दुख भुक्ख आह्ला बंदा अगर पूजा भी करने जा दा ते ड्रामे करा दा, कोई फायदा नहीं उं'दी पूजा। केवट आखदा, "तू आरती सजा, मी पिंड लोकें गी सनाई आना बस्ती च कि लोको आओ, रब आए दा गंगा दे किनारे, दर्शन करी लैओ।" अज्ज केवट गली गली फिरा दा ऐ, लोकें दे दरवाजे खड़का दा ऐ, "आओ लोको, गंगा दे किनारे भगवान आए दे, दर्शन करी लैओ। आओ लोको, गंगा दे किनारे सीताराम आए दे, दर्शन करी लैओ।" लोक आखा दे, "पागल होई गे, शदाई होई गे।" कोई नहीं सुना दा, कोई नहीं सुना दा। एह् बोली दुनिया कि'यां सुने? एह् अन्नी दुनिया कि'यां दिक्खे? अन्नी दुनिया ना दिक्खी सकदी, ना सुनी सकदी। ओह् अक्खां गै होर ना दिक्खने आह्लियां, ओह् अक्खां बक्खरियां होंदियां महाराज। सारे ग्रां च फिरेआ, कुसै ने उं'दी गल्ल नहीं मन्नी, कोई भी नहीं आया। हालांकि उन्नै आखेआ, "लोको, रब आए दा, रब आए दा," कोई नहीं आया, कोई भी नहीं आया, कोई भी नहीं। केवट दा मन बड़ा दुखी होआ, बड़ा मन दुखी होआ। की दुखी होया? भगवान, इ'नें लोकें दा कि'यां भला होग? इ'नें लोकें दा कि'यां कल्याण होग? रब गंगा दे किनारे आए दे, इं'दी मत्त मारी दी, नेईं दर्शन करन जा दे, उल्टे मेरी निंदेआ करा दे न, उल्टे आखा दे सदाई होई गेदा, पागल होई गेदा, गरीबी कन्नै मैंटल होई गेदा ऐ। बेचारे दे आखे कोई निं लग्गा। जिसलै कोई निं लग्गा, बापस आया, अपने ञ्याणे बनाए चाढ़े, निक्के निक्के ञ्याणे चुक्के, घर आह्ली गी लेआ। आखदा, "चल तौले भगवान गी बठाई आएगा।" अग्गें दिक्खेआ, घर आया ते घर आह्ली ओह्दी जनानी रोआ दी, जित्थै पूजा रूम बनाए दा भगवान दा, उत्थै बेहियै रोआ दी। जित्थै बेहियै पूजा करदी, उत्थै बेहियै रोआ दी। केवट ने आखेआ, "केह् होआ? की रोआ दी? भगवान आए दा, तू रोआ दी?" आखा दी, "में इस करियै रोआ दी आं कि भगवान इन्नी गरीबी देई ओड़ी, अज्ज में तेरी आरती बी नहीं करी सकदी, कोई भांडा बी नहीं पैर धोने वास्ते, इन्नी गरीबी, कोई बर्तन नहीं है घर, आरती नहीं है घर, इन्नी गरीबी देई ओड़ी।" आखा दी, "भगवान इन्नी गरीबी देई ओड़ी कि लोक इन्ने इन्ने सोह्ने तुगी भोग लांदे, पर में कैह्दे च भोग लां? मेरे कोल ते कक्ख नहीं है।" अपने बच्चें गी लेआ, जनानी गी लेआ, जिसलै गंगा दे किनारे आया ना, अग्गें भगवान बैठे दे, भगवान गी इक पत्थरा पर बठाए दा केवट ने, कन्नै माता सीता बैठी दी, लक्ष्मण खड़ोते दे पिच्छे धनुष बाण लेइयै, बड़ी सुंदर मूर्ति भगवान दी। जिसलै केवट अपनी पत्नी गी लेइयै गेआ, फट्टी दी धोती लग्गी दी ऐ, चाऽ बड़ा, खुशी बड़ी। भगवान आखा दे, "केवट जल्दी कर, न्हेरा पेई जाना।" केवट लकड़ी किश्ती दे विचों इक लकड़ी दा कूंडा लैंदा ऐ। उस कूंडे दे विच भगवान दे पैर धोंदा। लकड़ी दा चट्ठू होंदा ना, ओह्दे च पैर धोआ दा। माता सीता आखा दी, "प्रभु, थुआड़े चरण लोक सुन्ने दी थालियें च धोंदे, सुन्ने दी परातें च धोंदे, देवी देवता बी थुआड़े चरण धोंदे, एह् बेचारा लकड़ी दे कूंडे च थुआड़े पैर धोआ दा।" भगवान समझियै कि एह्दे घर बर्तना नहीं ऐ, एह्दे घर परात नहीं ऐ, गरीब ऐ बेचारा। सारी उम्र फ्री सेवा कीती, कुत्थूं अमीर होना? अकिंचन बंदा गै परमात्मा दा भजन करी सकदा। तां कबीर ने आखे दा, "जो मजा राम भजन में, वो मजा नहीं अमीरी में, मन लागो रे यार फकीरी।" कर गुजरान गरीबी में, मन लागो रे यार फकीरी में। कबीर दी। घर आह्ली पानी सुट्टदी जा दी गंगा जल, पवित्र गंगा जल प्रभु दे चरणें पर सुट्टदी जा दी। केवट प्रभु दे चरण अपनी गोदी च रखे दे, मली मली धोआ दा, मली मली धोआ दा, मली मली धोआ दा। जियां केवट चरण धोआ दा, घर आह्ली जल सुट्टा दी, उप्परा 33 करोड़ देवता फुल्लें दी बरखा करा दे। वाह केवट वाह, धन्य है केवट। सारे देवता उप्परा दिक्खा दे, शिव जी, ब्रह्मा, इंद्र, फुल्लें दी बरखा करा दे। केह् आखा दे? वाह केवट, जेह्ड़ा मौका कदें सानू नहीं मिलेआ, अज्ज ओह् तुगी मिली गेआ। किन्ना कर्मे आह्ला तू। इस प्रभु दे चरण धोने गी ब्रह्मा तरसदे न, शंकर तरसदे न, देवता तरसदे न। वाह केवट, किन्ना कर्मे आह्ला कि अज्ज भगवान त्रिलोकी नाथ दे चरण तू धोआ दा। उस्सा मौके फुल्ल पवा दे केवट दे उप्पर। आखदे केवट दियां 100 पीढ़ियां स्वर्ग जान लगी पेइयां। जिसलै कोई पुत्तर अच्छा कर्म करे ना, ते पितर भी स्वर्ग च नचदे न महाराज जी। पितर भी खुशियां मनांदे न जिसलै पुत्तर कोई अच्छे कम्म करदे न। पितर भी खुशियां मनांदे, नचदे, शुक्र ऐ साढ़ी तपस्या, साढ़ी मेहनत कम्म आई गेई कि इ'यै लेआ पुत्तर साढ़े घर जम्मेआ, जेह्ड़ा अच्छे कर्म करै। उल्लै पितर बी खुशियां मनांदे कि साढ़ी तपस्या साढ़े कम्म आई। अज्ज केवट ते 100 पीढ़ियां स्वर्ग जा दियां न। पैर केवट धोआ दा, पितर बी आशीर्वाद देआ दे, देवता बी आशीर्वाद देआ दे। गल्ल ते आशीर्वाद दी ऐ महाराज। बड़ा पैसा पाप करियै कट्ठा करी लैगे ते जने खने दियां गालां खंदे रौह्गे ते ओह्दा केह् फायदा साढ़ा? केईं बंदे इस दुनिया बिच आए दे गै लोकें दियां गालां खान, एह् बी में दिक्खेआ। ओह् जने खने दियां गालां खा दे होंदे। उं'दा जन्म गै दुनिया दी गालां खाने लेई होंदा। ते केईं बंदे आए दे गै दुनिया पर आशीर्वाद लैन होंदे, उ'नेंगी हर कुसै दा आशीर्वाद लगदा। एह् पक्की गल्ल ऐ। उस्सा समें पैर धोइयै चरणामत लेई केवट ने, चरणामत लेइयै भगवान दे पैर साफ कीते। साफ करियै प्रभु गी आखा दा, "प्रभु, हून मेरी किश्ती दे विच बवो।" ऐन किश्ती धोती दी, साफ कीती दी। किश्ती विच भगवान गी बिठाया, माता सीता गी बिठाया, लक्ष्मण बेही गे। अज्ज केवट किश्ती चलान लगा। ड्राइवर कौन है? केवट। किश्ती कुत्थों चले? बस दिक्खी आ दा, प्रभु दे दर्शन करी आ दा। किश्ती कदें ख'ल्ल लेई जंदा, कदें उप्पर लेई जंदा, कदें ख'ल्ल लेई जंदा, कदें उप्पर लेई जंदा। अज्ज सोचा दा, बस इ'यां गै जीवन लंघी जाए, भगवान गी झूटे दिंदे दिंदे, झूटे दिंदे दिंदे जीवन लंघी जाए। जिसलै भगवान दी कोई घड़ी मिले ना, उसलै नहीं दिक्खना कि हून तौल होवे। जिसलै अच्छा कर्म साढ़े कोल होआ दा होवे, फिर नहीं आखना तौल होवे, फिर आखना जेह्ड़ा टैम लग्गी जाए खरा ऐ। जिन्ना ज्यादा टैम लग्गी जाए खरा ऐ, फिर नहीं आखना कि हून तौल होवे। कदें किश्ती ख'ल्ल लेई जंदा, कदें किश्ती उप्पर लेई जंदा। है बी गरीब, कोई लालची थोड़े भी फटोफट बन्ने ला ते कोई दूई सुआरी फड़ां। नहीं, ओह् आखा दा, उम्र बीती जाए प्रभु गी झूटे दिंदे, बस। लक्ष्मण आखा दा, "भैया, एह् बंदा कोई सदाई ते नहीं ऐ, एह् बंदा पागल ते नहीं ऐ जिदी किश्ती पर अस बेही गे?" भगवान ने आखेआ, "केह् गल्ल?" आखा दे, "कदें किश्ती ख'ल्ल लेई जा दा, कदें किश्ती उप्पर लेई जा दा, कनारे चला दा नहीं। ते दिक्खा दा तुसें इ'यां दिक्खी जा दा, दिक्खी जा दा, अक्खां गी नहीं बंद करा दा। प्रभु इन्ना भुक्खा तुसें दिक्खने दा ऐ।" केवट अक्ख गै नहीं झमगेरा दा, बस प्रभु गी दिक्खी जा दा, किश्ती कुत्थों चले। चेता भुल्ली गेदा, बस अपनी गरीबी भुल्ली गेआ, अपने दुख भुल्ली गेआ। जेह्ड़ा समां पूजा पाठ विच लगदा ना, उस समें दा मजा गै बक्खरा होंदा, बक्खरा मजा होंदा। खरे केह् गल्ल ऐ, मैं अपनी गल्ल सनाना, मी जिसलै पूजा करन बौह्ना, मी ते एह् निं पता लगदा, फिर मिगी खाना भुल्ली जंदा। फिर मिगी एह् बी निं चेता रौंह्दा कि हून तरकालां पवा दियां न, दपैह्र पवा दी ऐ, सवेर होआ दी ऐ। जे मिगी कोई रोकने टोकने आह्ला निं होऐ ते खरे रात बी पेई जाए। इन्ना स्वाद ते मजा औंदा, तौल होंदी गै निं मेरे कोल। मैं सोचना, एह्दे कोला बड्डा कम्म केह्ड़ा होर जेह्ड़ा मैं करा दा, एह्दे कोला बड्डा कम्म ते होर है गै कोई निं। भगवान दी पूजा करा दे, एह्दे कोला बड्डा कम्म कोई है होर? एह्दे कोला कोई जरूरी कम्म होर है? तुस सोचो, जिस मौके तुस भगवान दी पूजा करा दे, ओह्दे कोला जरूरी कम्म केह्ड़ा? ओह्दे कोला जरूरी कम्म है गै कोई निं। पर मैं वर्णन नहीं करी सकदा कि जिन्ना आनंद मिगी औंदा ना, मैं कुसा दी गल्ल दी गारंटी नहीं लैंदा, पर जिन्ना मजा मिगी औंदा ना, मी ते आखना, परमात्मा, उम्र बीती ऐ, तेरी पूजा गै करां, तेरी सेवा गै करां। इन्ना स्वाद और इन्ना मजा। बाकी कम्म होर कुछ बी है नहीं भगवान दी पूजा, बिल्कुल जीरो। सब तो बड्डी पूजा है भगवान दी सेवा, भगवान दी सेवा। भक्ति च रंगे दा बंदा भगवान दी सेवा करा दा होवे, ओह्दे अंदर बड़े बड़े सुंदर भाव निकलदे, बड़े बड़े सुंदर भाव औंदे, और भाव उसी इन्ना अंदरा रंगी ओड़दे, इन्ना रंगी ओड़दे, उसी अपनी सुध बुध नहीं लगदी। सारी सारी दिन मीरा सारी सारी दिन भगवान गी संगारदी रौंह्दी, उसी दूआ कम्म गै शैल नहीं लगदा। पार्वती जिसलै शिव जी दी पूजा करदी, 7 साल दी ही पार्वती, ते राजे दी कुड़ी ही, गौरा ओह्दा नांऽ हा। गौरा मतलब इन्नी विश्व दी सुंदरी ही। 7 साल दी बच्ची की होंदी? पार्वती। जिसलै पार्वती जंगल विच शिव जी दी पूजा करन गई ही, ते सारे लोक आखदे, "राजा, तू पागल आ, इन्ना कोमल शरीर, इन्ना सुंदर शरीर, बच्ची तेरी जंगलें च तपस्या करन जा दी, तू रोका दा की नहीं है? एह् शरीर तप करने आह्ला ऐ।" पर पार्वती ने सुक्के पत्ते खाना छोड़ी ओड़े, जल पीना छोड़ी ओड़ेआ, शरीर पिंजरा होई गेआ। सारे ओह्दे प्यो गी आखदे, "तू पागल आ, 7 साल दी बच्ची तू जंगलें च भेजी ओड़ी।" पर पार्वती सारी दिन नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय। क्योंकि स्त्री गी ओम जपने दा अधिकार नहीं है। शास्त्र दी आज्ञा दे बाहर कदें नहीं जाना। ओम जपने दा अधिकार सिर्फ उसी है जिन्हें जनेऊ पाए दा ते शिखा रखी। जेह्दा जग्गोपवीत नहीं, शिखा नहीं, उन्न ओम नहीं लाना चाहिदा। जिन्ना ओम जपने आह्ले गी फल मिलदा ऐ, इन्ना फल उस बंदे गी लब्भी जंदा ऐ जेह्ड़ा नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय। स्त्री सिर्फ नमः शिवाय आखे जां शिवाय नमः, ओम नहीं लाना। ओम उसी अधिकार है जिन्ने शिखा सूत्र रखे। शास्त्र दी आज्ञा बड़ी बड्डी आज्ञा। तो पार्वती नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय। बस सोहने सोहने बिल पत्तर दे हार परोंदी रौंह्दी, सोहने सोहने फुल्लें दे हार परोंदी रौंह्दी। शरीर सुक्की गेआ। महाराज जी, तेज इन्ना, तेज इन्ना कि सूरज आंगर लेखा चमका दी। भुक्ख लग्गना बंद होई गेई, प्यास लग्गना बंद होई गेई, हवा कन्नै गै शरीर जिया। शिव जी दा कलाश डोलेआ। एह् स्वाद, इसी स्वाद आ। भक्ति दा इक स्वाद बक्खरा ऐ, भक्ति दा स्वाद बक्खरा। जिन्ना मजा मिगी पूजा करने दा औंदा, इन्ना मजा मिगी कथा सनाने दा नहीं औंदा। तां मी सवेरे 3-4 घैंटे लाने होंदे। 3-4 घैंटे इ'यां बौह्ना होंदा, मजा औंदा ते बौह्ना होंदा। जिसी मजा निं औग, ओह् कि'यां बौह्ग? मजे आह्ला बंदा ते बेही सकदा, जिसी मजा गै निं औग, बेही सकदा ओह्? बस इ'यां भगवान फड़ने। केईं किस्में दे बिच भाव कथां आना शुरू होई जंदियां, केईं किस्में दे भक्तें दे विचार आना शुरू होई जंदे, चेता भुल्ली जंदा। पूजा करदे करदे खरे 2 बज्जी जान, 1 बज्जी जाए। महाराज जी, जे नेईं कथा करन जां ते खरे मिगी 4 बी बज्जी जान, ते फ्ही बी तुसेंगी सनां। ते भुक्ख बी निं लगदी, कोई खाने दा पता निं, कोई लाने दा पता निं। ते पूजा, आय हाय, भगवान दा संगार दिक्खी दिक्खी मजा आंदा रौंह्दा। भगवान गी त्यार करदे करदे मजा आंदा रौंह्दा। में सच्च आखां ते इन्ना मजा मिगी कथा सनाने दा निं औंदा, जिन्ना मजा मिगी कल्ले बेहियै पूजा करने दा औंदा। तां बी जेह्ड़ा कोई सत्संग दी डेट लैन औंदा, उसी आखना, "भ्रा मेरे, 1 बजे दे पैह्ले मेरे कोल आ।" साफ निं आखी ओड़ना, "1 बजे दे पैह्ले निं मिगी तंग करेआ करेआ।" हां, 1 बजे दे बाद च ना आई जा। मजा ते तां। कुसै दे घर केह् करगे? फजूल जाइयै झूठ मारगे, फजूल कुसै दी निंदेआ करगे, फजूल जाइयै कुसै दे प्रोपोगंडे सुनगे। अजकल लोकें कोल गल्लां केह्ड़ियां न? लोकें कोल गल्लां केह् रेही गेइयां? लोकें कोल गल्लां गै इक दूए दी निंदेआ, चुगली, परोखां। ते बेहतर ऐ कि तुस घर बेहियै भगवान दी भक्ति च लग्गी र'वो। में कल बी तुसेंगी सना दा हा, जेह्ड़ा जेह्ड़ा तुस कारोबार करा दे, उस कारोबार च बेहियै राम राम जपदे र'वो। दुकान करा दे, नेईं गाह्की आवा दा, सीधा राम जपो, मजा औना। नेईं आवे, नेईं औंदा ते जो भागे च ओह् लब्भना। जां साढ़े रोने कन्नै मता औंदा। अड़ेआ, केवट जैसे जिंदियां कथां सुना दी ओ, इंदी किश्ती उप्पर ते बौंह्दा गै कोई नहीं। सुआब मुफ्तखोरें दे, संतें दे, पर ओह् दुखी थोड़े हे। सीताराम, सीताराम, सीताराम गांदे रौंह्दे हे। अज्ज रब्ब आई गेआ, रब्ब दी सेवा करने दा मौका, अभ्यास बनाई लैओ। राशन तुसेंगी मोदी फ्री देआ दा, तुसेंगी केह् लोड़ ऐ चिंता करियै? मेरा आखने दा भाव ऐ, भजन च मन लाओ, भक्ति च मन लाओ। भक्ति च मन लाए दा नंद लै के लोक बनी जाग, परलोक बनी जाग। हर बंदे गी अधिकार ऐ भक्ति करने दा। एह् बी निं कोई सोचे कि मिगी भक्ति करने दा अधिकार निं ऐ। हर बंदे गी अधिकार। जे सदना कसाई भगवान गी पाई सकदा ऐ, हर कुसै गी अधिकार। सदने दे त्रक्कड़ी बिच्चों भगवान जाना नहीं चाहता। कुसै पंडित ने भगवान गी आखेआ, "प्रभु, सदना जिस त्रक्कड़ी कन्नै मास जोड़दा, उस त्रक्कड़ी च तुसें पाए दा होंदा, क्रैक नहीं होंदी तुसें? उस्सै त्रक्कड़ी च मास जोड़दा, उस्सै त्रक्कड़ी च तुसें पाए दा होंदा। मी तुसें फुल्लें दे उप्पर बठाया, पूजा रूम च रखेआ।" भगवान ने आखेआ, "ओ मड़ा, सदना जिसलै त्रक्कड़ी चुकदा ना, ते जिसलै ओह् त्रक्कड़ी हिलदी ऐ, ते मिगी इ'यां होंदा जि'यां माता जशोदा दे पंघूड़े च झूटे लै दा होंदा।" गल्ल ते भाव दी ऐ। सदने दी त्रक्कड़ी मिगी इ'यां लगदी ऐ जि'यां माता जशोदा दा पंघूड़ा झुल्ला दा होंदा। गल्ल भाव दी ऐ। पूजा च मन लाओ, पूजा च मन नहीं लग्गा ते ढिड्ड साफ नहीं होंदा। पूजा इक बड़ी बड्डी अर्चन भक्ति सी आखदे, अर्चन भक्ति। नौ प्रकार दी भक्ति च इक भक्ति ऐ अर्चन भक्ति। अर्चन भक्ति च अपना मन लाओ। किते साडी गली वल आओ, मुरली वालड़िया, किते साडी गली वल आओ, मुरली वालड़िया। सुनते अपनी सनाओ, हारां वालड़िया। किते साडी गली वल आओ, बंसरी वालड़िया। रोज मैं तेरे सत्संग आवां। रोज मैं तेरे सत्संग आवां। रोज मैं तैनू याद करां मां। रोज मैं तैनूं याद करां मां। माया रो तलाऽ मुरलिया लड़िया। दुद्ध देना ऐ रोज पलाऽ। धारां बालड़िया। इक साडी गली वल आ। मनसरी बालड़िया। जय हो। हरि बोल। श्री राधे। ताड़ी मारिए, जय हो। अर्जुन वांगू कोल बिठा के। अर्जुन वांगू कोल बिठा के। बांग सुदामा गल नाल ला के। बांग सुदामा गल नाल ला के। सानू भी गल नाल लाओ मुरली बालड़िया। ओ सानू भी गल नाल लाओ। धारां बालड़िया। साडी गली वल आओ। मनसरी बालड़िया। श्री राधे। हरि बोल। हरि बोल। रोज मैं तेरे मंदिर आवां। रोज मैं तेरे मंदिर आवां। रोज मैं तैनू याद करां। रोज मैं तैनू याद करां। दुद्ध देना रोज पलाओ मुरली बालड़िया। दुद्ध देना रोज पलाओ। धारां बालड़िया। किते साडी गली वल आओ। मनसरी बालड़िया। श्री राधे। हरि बोल। रोज मैं कोठे तक उडावां। रोज मैं कोठे तक उडावां। रोज मैं तैनूं याद करावां। रोज मैं तैनूं याद करावां। सादे वी, किते सादे वी कर तेरा भाव मुरली वालड़िया। ओ किते सादे वी कर तेरा भाव बंसरी वालड़िया। किते साडी गली वल आ, ओ हारां वालड़िया। प्यार तेरे दीपक बिछावां। प्यार तेरे दीपक बिछावां। दे दर्शन दा सुख बिछावां। दे दर्शन दा सुख बिछावां। सानूं भी, किते सानूं भी अपना बना मुरली वालड़िया। किते सानूं भी अपना बना बंसरी वालड़िया। किते साडी गली वल आ, ओ हारां वालड़िया। बोलो शंकर भगवान की जय। के मतलब, जिसलै तुस अपने इष्ट भगवान दी पूजा करो, तुसेंगी आनंद आ, मजा आ, समझ लैना पूजा स्हेई होई। जे मन भड़का दा ते पूजा गलत होई। हून पिछले म्हीने हरिद्वार सतवाह चला दा हा, हरिद्वार। ते ठाकुर भगवान में कन्नै लेते दे हे, जिसलै ओह् गंगा न्हौंदे हे। जिसलै ठाकुर गंगा न्हौंदे हे, त्रांबड़ी च ठाकुर पाए दे। ते जिसलै ओह् गंगा न्हौंदे हे ना, जिसलै ओह् ठंडे होंदे हे, ते मेरा कलेजा ठंडा होंदा। सच्च में आखना। जि'यां जि'यां ठाकुरें गंगा दी चलोबी मारनी ना, ते मेरा कलेजा इन्ना ठंडा होना। हाय हाय भगवान, मजा आई गेआ। न्हावा दे ठाकुर होंदे हे, मजा मिगी आवा। और ठाकुर कन्नै होंदे हे। जित्थूं भी रातीं वापस नेईं औना होंदा, उत्थै ठाकुर मेरे कन्नै होंदे। हवना दा समान कन्नै होंदा। दुद्ध, देहीं, घ्यो, मखीर, शक्कर कन्नै होंदी। और पूजा करनी, हवन करना, फिर कथा करनी। डेली, रोज। अड़ेआ, तुस विचार करो, 1 किलो तुसें देसी घ्यो लैना होऐ ना, ते किन्नियां दलीलां पौंदियां? 700 रपेऽ दा किलो। में तुसेंगी दस्सना, साला दा मेरा क्वांटल कोलू ज्यादा देसी घ्यो लगदा, 1 क्वांटल, 100 किलो कोलू ज्यादा। क्यों, डेली हवन बी होना, डेली ठाकुरें गी स्नान बी होना, 25-30 ठाकुर। इक 700 दा डब्बा हवना च लैना होऐ ते दलीलां पौंदियां। 100 किलो कोलू ज्यादा घ्यो मेरा साल दा लगदा, देसी घ्यो। और क्वांटलें दे स्हाब दा साला दा हवन लगदा मेरा। लेकिन ओह् ना व्यवस्था बना दे, मजा नहीं आवे, स्वाद नहीं आवे। स्वाद बनदा उसलै जिसलै अस अपना धन चंगी जगह लाचै, फिर स्वाद बनदा। धन गी घोटी घोटी, घोटी घोटी, घोटी घोटी रखचै ते फिर स्वाद कुत्थूं बने? मन ने उद्धर जाना जिद्धर मनी जा। सुना दे ओ, जिद्धर मनी लागे उद्धर थुआढ़ा मन जाना ऐ। तुस मनी लाओ पूजा पाठ च, मन नहीं पूजा पाठ च लग्गग ते आखे। क्यों? कि मन दी पत्नी ऐ मणि, मणि पैसा, पैसा चंगे कम्मां च लाना नहीं ते फिर मन कि'यां चंगे कम्मां च लग्गे? मन दी पत्नी ऐ मणि, तुस मणि चंगे कम्मां च लाओ, मन नहीं लग्गे, तुस उट्ठो गै नहीं भगवान कोलों। तुस सारी दिन भगवान दा गै श्रृंगार करदे रहो। मजा आई जाए, नंद आई जाए। जिद्धर मणि लागे ओ, उद्धर मन जाना ही। पैह्ले दिक्खो मणि ला दे कुद्धर। भगवान लेई खर्चा दुआनी नहीं करना ते मन कि'यां लग्गे? करो खर्चा भगवान लेई, दिक्खेओ मन लगदा कि नहीं लगदा। भगवान लेई सोह्ने सोह्ने गैह्ने लेआओ, भगवान लेई सोह्ने सोह्ने वस्त्र लेआओ, भगवान लेई सोह्नी सोह्नियां चीजां लेआओ, मन नहीं लग्गे, तुस उट्ठो नहीं भगवान दे कोल, दिखदे रहो भगवान गी। केवट दिक्खी जा दा भगवान गी, क्योंकि मन सारी दिन उद्धर लग्गे दा। भगवान रक्खी ओड़े मंदरा च, फिर भगवान कोल कदे बैठे नहीं, भगवान गी कदे दिक्खन नहीं आए, ते फिर मन कि'यां लग्गे? जे भगवान मंदरा च रक्खे ना, भगवान लेई म्हीने म्हीने, द'ऊं द'ऊं म्हीने गैह्ने लाया करो। हून में भगवान रक्खे दे न, लक्ख लक्ख रपेऽ दे 6-6 म्हीने गैह्ने औंदे न भगवान दे, 6-6 म्हीने वस्त्र औंदे न भगवान दे, बधी बधिया। मन नहीं लग्गे? मन की नहीं लग्गे? ते मूर्ति रक्खी ओड़ी, 12 सालें मूर्ति दे कोल गे ते मन कुत्थूं लग्गे? असें भगवान रक्खे दा। जाइए, जाओ ना मंदरें च, दिक्खो कलाश बने दा होंदा कि नहीं? एसी चला दे न भगवान दे अग्गे, ठंडे भगवान उप्पर बैठे दे न, सोह्ने गैह्ने न भगवान उप्पर। केह् मसाल ऐ, कोई इ'यां कचरा घट्टा बी पेई जाए, हैं? मन नहीं लग्गे। मन उसलै भगवान च लगदा जिसलै अस भगवान दे चरणें च समां लागे। जे अस भगवान दे चरणें च समां नहीं लागे ते मन लग्गी नहीं सकदा। फट्टे दे कपड़े भगवान दे फट्टी गेदे थुआढ़े। मूर्तियां इन्नियां गंदियां होई गेइयां, कोई स्हाब नहीं, उल्टा पाप लग्गा। भगवान गी रखने कोला पैह्ले ओह्दी व्यवस्था बनाओ। तुस मंदर सांभो, मंदर तुसें गी सांभग। तुस मंदर नहीं सांभगे, मंदर तुसें गी नहीं संभालग। खज्जल हो जाओ। तुस राजे अम्बरीश दी कथा सुनी ही। राजा अम्बरीश चक्रवर्ती राजा हा, मंदर बनांदा हा ते राजा रानी रोज उत्थै पौचे मारदे हे, रोज झाड़ू मारदे हे, रोज मंदर दा श्रृंगार करदे हे। तां दियां कथां बनदियां न। आपूं एसी अग्गें पुट्ठे पेदे, मंदरा च गोडे गोडे गर्मी पेई दी, ते फिर कि'यां तुसें गी पाप औग? मड़ा, जे थुआड़ा भगवान होवे ते मंदर गर्मी होवे ते तुस एसी अग्गें सवो, कदें बी तुस सेई सकदे। तुस कल एसी अपने भगवान दे लाओ, मी एसी अग्गें ते मेरा भगवान गर्मी च अग्गें। तां भगवान मिलदे न, इ'यां भगवान सुक्के निं मिलदे ऐ ताड़ियां मारने कन्नै। भगवान भाव कन्नै मिलदे न। भाव दा भुक्खा भगवान, कुसै चीज दा भुक्खा निं। केवट कोल भाव ते है बेचारे कोल, होर केह् ऐ, कक्ख बी निं, भाव ऐ। ते बंदे दा बोझा भरोचे दा होवे पैसे कन्नै ते सुक्का भाव लेइयै आखे, "भगवान, भाव खाई लै, भाव खाई लै।" भगवान ने आखना, "भाव खा, बोझा जेह्ड़ा भरे दा एह् इत्थै कर, ला हां इत्थै प्रसाद, कोई काजू बदाम।" मोह कपट छल छिदर न पावा। भगवान आखदा, "एह् कपट छल मेरे निं चलदा ऐ।" भगवान तुसें जगाए, भगवान तुसें टैम दा जगाए, भगवान तुसें गी गल्लां सनाए, "मिगी भुक्ख लग्गी दी, मी एह् खाना ऐ।" भगवान एह् चीज आखे, "मेरे लेई हरिद्वार जा दे, एह्कड़ा सूट लेई आने हो, मेरे लेई फलानी चीज लेई आने हो।" की निं भगवान थुआड़े कन्नै गल्लां करे? जे तुस भगवान के लेई टैम कड्ढो ते भगवान गल्लां करदा ऐ। अपने भगत कन्नै भगवान गल्लां करदा ऐ, करदा गल्लां महाराज। मैं केई बारी बाहर जिसलै कथा जन्ना ना दूर, जित्थों घर नेईं आना होंदा, पंजाब हिमाचल च, जि'यां हुन सावन मास ऐ, काठगढ़ कथा होनी, हर साल होंदी काठगढ़ कथा। ते जिसलै मैं ठौकर लेना नी उत्थै, ते जे मैं इक दो ठाकर छोड़ां ते ओह् बी मिगी आखदा, "यार, मिगी बी लेई चल, मिगी कैह्ली छोड़ा दा इत्थै? उत्थै सत्संग होना, कीर्तन होना, एड्डा बड्डा तीर्थ स्थान, मिगी बी कन्नै लेई चल।" जे मेरा इ'यां मन करे भी इक अद्धा मैं इत्थै छोड़ी आओ, आखदा, "नेईं, मिगी निं छोड़ेआ, मिगी कन्नै लेई चल, मिगी कन्नै कन्नै र'वो।" हुन हरिद्वार गेदा हा ते अद्धी त्रांबड़ी भरियै, तुस दिक्खेआ निं ऐ, ठाकर कन्नै गेदे। ते रोज गंगा च न्हौंदे। आहा, जि'यां ठाकर गंगा च न्हौंदे हे, ओह् न्हा दे ठाकर होंदे हे, नजारा मिगी आवा दा, मजा मिगी आवा दा। औंदा मजा महाराज जी। मजा लैने लेई पैह्लें ओह्दे कन्नै गल्लां करने पौंदियां। काठगढ़ तुसेंगी पता ऐ किड्डा आपशंभू मंदर ऐ। सावन मास दे विच मैं दिक्खेआ, सोमवार 11 बजे राती लैनां लग्गन लगी पौंदियां ते दूए दिन 11 बजे सिद्धा लैनां नहीं टुटदियां, दर्शन नहीं करी सकदा बंदा। ते तुस दिक्खेओ, आपशंभू दे कोल बेहियै मैं ठौकरें दी पूजा करा दा। दिक्खेओ कुतै वीडियो दे विच, दिक्खेओ हां अज्ज वीडियो। इ'यां आपशंभू होंदे ना, उत्थै गद्दी मेरी लग्गी दी होंदी। आपशंभू दे कन्नै मेरी गद्दी लग्गी दी होंदी ऐ, ठौकरें दी पूजा होआ दी होंदी ऐ, आरती होआ दी होंदी ऐ, सब कुछ होआ दा होंदा। और ओह् कमेटी इन्नी दीवानी होई गेदी ऐ, काठगढ़ दी कमेटी हिमाचल दी, हालांकि ओह् एड्डी बड्डी कमेटी ऐ ओह्। इक हिमाचल दे बिच बड्डा तीर्थ ऐ कालका। पैह्ली बारी उ'नें 7 दिन कराई ही, ओह्दे कोलू बाद 9 दिन कराई, फिर उ'नें 11 दिन कराई। इस बारी आखा दे सारा म्हीना करो, क्योंकि जिसलै तुस कथा करदे ओ, दुनिया दूरा दूरा औंदी ऐ। मजा बजदा कथा, कथा महाराज। ओह् मिगी प्रधान सना दे हे, जेह्ड़े ओम प्रकाश कटोच प्रधान न उत्थे ठाठगढ़ कमेटी दे, और ओह् प्रधान बी हैन मंदर दे, ते पूरे हिमाचल स्टेट दे बैंके दे चेयरमैन बी हैन। जि'यां साढ़ा जे एंड के पूरी स्टेट ऐ ना, इ'यां हिमाचल स्टेट दे बैंके दे चेयरमैन। ते उस पूरी हिमाचल ते उत्थे कमेटी दे प्रधान बी हैन। ओह् आखदे, "शास्त्री जी, साढ़े कोल एड्डी एड्डी दूरा संत औंदे न, साढ़ा खर्चा साढ़ा, सब कुछ साढ़ा, साढ़ा प्रोग्राम कराओ। पर अस थुआढ़े कोल टैम लैन्ने आं, लोक साढ़े कोल औंदे न, ते साढ़ा इत्थै प्रोग्राम कराओ, असेंगी थुआढ़े कोल जाने पौंदा।" कैल्ली कि पब्लिक दी डिमांड ऐ, दुनिया दी डिमांड ऐ, जनता दी डिमांड ऐ, भई बुलाओ ते जोगिंदर शास्त्री बुलाओ। और सावन मास पूरा उत्थे होंदा। साढ़ा एह् निं ऐ, जेह्ड़े मेरे कन्नै बंदे जंदे ना, उं'दे लेई बी उ'नें VIP system रक्खे दा होंदा। जिन्ने मेरे कन्नै बंदे जाग ना, संगत मेरी जाग, महाराज जी, एसी कमरे, एड्डे एड्डे VIP system उ'नें बनाए दे होंदे कि महाराज दे कन्नै बंदे न, एह् बी पूजने जोगे। जेह्ड़ियां बस्सां जंदियां न इस इलाके दियां, माड़ा जेहा उ'नेंगी पता लग्गे, शास्त्री महाराज दी संगत आवा दी, फड़ो फड़ लंगर त्यार होई जंदा। क्यों? ओह् सनांदे कि साढ़े कोल संत औंदे न, ते साढ़ा कार्यक्रम कराओ, लेकिन अस थुआढ़े कोल औंदे। कारण केह् ऐ? इसी ठौकरें दी कृपा, इसी शिव जी दी कृपा। ज्वाला माता केड्डा बड़ा मठ ऐ, माता ज्वाला। हर साल उत्थै सतवाह होंदा। ते पंज टैम ज्वाला माता गी भोग लगदा। माता गी किन्ने टैम भोग लगदा? पंज टैम। पंजें टैम दा भोग जेह्ड़ा स्पैशल मेरे कोल आंदा। अजें बी उत्थै ओह् सुन्ने दा छत्तर ऐ जेह्ड़ा अकबर बादशाह ने चढ़ाया हा। ते एह् गल्ल आखी ही, "माता, मी 1.25 मन दा सुन्ने दा छत्तर तेरे चढ़ा, 1.25 मन सुन्ने दा छत्तर तेरे चढ़ा दा, कोई नहीं होर चढ़ाई सकदा।" जिसलै उ'नें आखेआ, "कोई नहीं होर चढ़ाई सकदा," ते माता ने ओह् लोहे दा करी ओड़ेआ, सुन्ना खत्म गै करी ओड़ेआ। अज्ज बी पेदा उत्थै, जाइयै दिक्खी सकदे। हंकार कन्नै चीज जेह्ड़ी चढ़ानी, ओह् बेकार। अकबर बादशाह दा छत्तर अजें बी तुस दिक्खी सकदे ओ, सुन्ने दा छत्तर बिल्कुल बेकार करी ओड़े दा माता ने। जिसलै हंकार च आखेआ ना, "मी 1.25 मन दा छत्तर चढ़ा," माता ने आखेआ, "मेरे अग्गें हंकार करा।" हैं? तो अजें बी दिक्खो, उत्थै पानी उब्बला दा ऐ, जेह्ड़ी गोरख निब्बी। जिसलै गुरु गोरखनाथ आए ज्वाला माता, ते माता ने आखेआ, "महात्मा जी," 1.25 लक्ख साधु कन्नै चलदा हा। गुरु गोरखनाथ दे कन्नै किन्ना साधु कन्नै चलदा हा? 1.25 लक्ख। जित्थै गुरु गोरखनाथ दी जमात चलदी ही, वाह, वाह, 1.25 लक्ख साधु। ते जिसलै ज्वाला माता पुज्जा गुरु गोरखनाथ, माता ने आखेआ, "महात्मा जी, मेरे घर प्रसाद पाइयै जाए।" ज्वाला माता आखन लगी, "मेरे घर प्रसाद पाइयै जाए।" अजें बी तुस जाइयै दिक्खेओ ज्वाला माता, अजें बी पानी उब्बला दा। कदुआं दी गल्ल। गुरु गोरखनाथ ने आखेआ, "ठीक ऐ माता, तू खिचड़ी बना, अस स्नान करियै आए।" माता खिचड़ी बनान लगी पेई। साधु गेदे अजें धोड़ी नहीं आए, ओह् पानी अजें बी उब्बली जा, अजें बी उब्बली जा, इस मौके बी उब्बली जा। ज्वाला माता गे ओ नी, दिक्खेओ, जिसलै ओह् उब्बलदा पानी थुआड़े उप्पर सुट्टदे न, जिसलै ओह् पानी उब्बला दा ऐ ठंडा। ओह् गुरु गोरखनाथ लेई पानी उब्बला दा, माता खिचड़ी बना दी, अजें वापस नहीं आया ओह् साधु। साधुएं दे रस्ते देवी देवता भी देखदे न माता। देवता भी साधुएं दे रस्ते देखदे। तो मैं सना दा हा कि मेरे ठाकर हरिद्वार स्नान करा दे हे ते नंद मिगी आवा दा। इ'यां गै थुआड़ा भगवान, थुआड़ा इष्ट जेह्ड़ा बी ऐ, जिसलै तुस ओह्दी पूजा करो, तुसें गी मस्ती आई जाए, नंद आई जाए, एह् पूजा, एह् पूजा। एह् निं पूजा ऐ, गड़बा मारेआ छंडियै ते नठदे होए कुतै भगवान कोल बौह्ने निं पाई। पूजा इक स्वाद ऐ, पूजा इक मजा ऐ, पूजा इक नंद ऐ। आएओ हां, दिक्खेओ हां, सवेरे जिसलै पूजा होंदी, बौह्यो हां, दिक्खेओ किन्ना मजा औंदा। ते पूजा मजा उसलै औंदा जिसलै ढिड्ड रंगे दा होंदा। केवट दिक्खी जा दा, भगवान गी दिक्खी जा दा। किश्ती ख'ल्ल चली जंदी, कदें किश्ती उप्परा ही उठी जंदी। बन्ने निं ला दा। सवेरे दी किश्ती चला दा, तरकाला नेईं। साढ़े थुआढ़े जेहा बंदा होंदा ते सोचदा फटोफट बन्ने लाचै ते दूई सुआरी फड़चै। पर केवट गी लालच निं ऐ पैसें दा। जेह्ड़ा रब्ब दा बंदा होंदा, ओह् लालची निं होंदा। ओह्दी इक सेवा होंदी। लालच ओह्दे लागै बी निं होंदा। सेवा करदा ऐ। सेवा गै जेह्ड़ी बंदे गी निर्मल बनांदी। सेवा भाव कन्नै कर्म करो, बस, सेवा भाव। सेवा भाव कन्नै कर्म कीते दा जेह्ड़ा, ओह् अमर होई जंदा। जेह्ड़ा लालच लेई कर्म करना, ओह् उत्थै भगवान उसी टिकन गै निं दिंदा बंदे गी। पर अज्ज दे जमाने च सेवा रेही गै नेईं, कोई करियै राजी नेईं, कोई बी करियै राजी नेईं। करो हां सेवा, मजा आई जाए। जि'नें जि'नें सेवा कीती, उं'दे उं'दे नांऽ चले महाराज। लक्ष्मण आखा दा, "बेहियै केवट सदाई ऐ, बन्ने ला किश्ती।" कदें ख'ल्ल लेई जंदा, कदें उप्पर लेई जंदा, कदें ख'ल्ल लेई जंदा, कदें उप्पर लेई जंदा, तरकाला नेईं। बस दिक्खी जा दा, भगवान गी दिक्खी जा दा, ते किश्ती चलाना भुल्ली गेई। भगवान बी चेता भुल्ली गे। केवट भगवान गी दिक्खा दा, भगवान केवट गी दिक्खा दे। जिसलै भगत भगवान मिलदे ते समें रुकी जंदे, समें रुकी जंदे। चेता भगवान गी बी नहीं रेहा कि न्हेरा होआ दा, ते चेता भगता गी बी नहीं रेहा कि न्हेरा होआ दा। जित्थै भगती होवे, उत्थै घड़ियां रुकी जंदियां, समें रुकी जंदे। भगवान ने आखेआ, "केवट, तरकालां पेई गेइयां, न्हेरा होआ दा, किश्ती कनारे ला।" केवट आखा दा, "प्रभु, केह् करां, हवा चला दी ऐ, हवा कदें किश्ती ख'ल्ल लेई जंदी, कदें उप्पर लेई जंदी, मन गै निं करा दा कि बन्ने लां किश्ती, मन करा दा बस किश्ती चलांदा रवां, प्रभु मेरी किश्ती पर बेही रौह्न।" बस प्रभु गी दिखदे दिखदे मेरे प्राण निकली गे। सामने मेरा राम हो, सामने मेरा कृष्ण हो। अंत